आळे घड़े में आंगळी घाल ने महाराज हूंगे। हाँ। घड़ी तेल आळे घड़े में आंगळी घाल हूंगे। हूंगे। महाराज ने ठा नी भाई, सीरो घी रो बणे के तेल रो। तेल रो। अने मोने बाबो ने फौजी साहब ठा क्यों वे, थे जिमाओ घणे। हाँ। हमें महाराज आवाज कीनी, एक बीजे रो मुंडो दीहे नी। अरे। तो महाराज हेलो कियो, सीरा घी का होता है कि तेल का होता है? हाँ। है कि सीरा घी का होता है कि तेल का होता है? अरे। सोरे कह रे, महाराज बोला मुआ रो। हेठ जागो तो तेल रो घी रो हीरो करा दे। हाँ, तो आज जीवां में। जेड़े हेठ री नींद खुली। अरे। हेठ के रे, रात रो दुकान में घी रा तेल रा भाव कुण पूछे? अरे। हेठ दरवाजो दुकान रो खोल मो बड़िया। खमा। का सोरों रे तो प्रैक्टिस कियोड़ी वे। हाँ। सोर तो बारी मो हपड़ा निकल गया बारे। महाराज रे मोब रो काम ही हो। पहलड़ो ही। महाराज यो माथो घातियो बारी में, जेड़े हेठ बैठे पग पकड़ दिया। अरे। अन मोने बाबो ने कहूं, सोरियों कीकर करे। हाँ। हमें वो हलूपे महाराज बाहर निकलना रे। अरे। सोर गया परा 2 किलोमीटर आगा। एक सोर बीजड़े ने कह रे, ऊभो रे। ढब, ढब। के ढबान कहूं करी, दिन उग जाई, राजा रा आदमी पकड़ी खाली में लूण भर दे। अरे। बीजोड़े सोर के, लूण तो आज यूं ही भरी जाए। हाँ। के कीकर? के कीकर कहूं, अपनो स्टाफ मो रह गयो। हाँ। है के बाबूजी मो रह गया। रह गया। के हालो पाछा। हाँ। येन केन प्रकार हूं। हाँ। ज्यों त्यों महाराज ने खोंसन लाओ बारे। हमें सोर मो गया, महाराज हलूपता ही हा। अरे। एक जणे बूकियो पकड़ियो सोर अटीनो। हाँ। अने बीजोड़े पकड़ियो अटीनो। अने भीतरे दिया होमे पग। हमें दोई सोर खोसे महाराज ने बारे। हाँ। हेठ होमे पग दियोड़ो, पग झालियोड़ो, महाराज ने खोसे मो। मोइने। हमें सोर खोसे महाराज ने बारे ने हेठ खोटे मो। मो। हमें आधो एक घंटो खोसा तो महाराज रो शरीर सोलीज गयो, गाजर वे हो गयो। अरे। हमें एक हूं दो री ताकत बती वे। हाँ। हमें हेठ तो पोसती वे। अरे। हेठ रे हाथ में पग छूटा। हाँ। अने सोर लेन दौड़िया महाराज ने, जको कटी महाराज रो धरती माथ पग टिके ने कटी टिके ही नहीं। अरे, हुलड़ी से। 3 किलोमीटर गया। अरे। महाराज कह रे, रुको, रुको। ढबो, ढबो। ठहरो। हाँ। के ठहरान कहूं करो, महाराज होरा होया? अरे। के नहीं, नहीं, मैं तुमको एक बात पूछता हूँ। पूछो। के कहूं पूछो महाराज? हाँ। कि तुम्हारे रोज ऐसी खोंचाताण होती है? अरे। तो के जलो जलो तो वही है कि तुम्हारा सीरा बहुत खोटा, हमको नहीं खाना, तुम तुम्हारे खाते रहो। खाते रहो, थाने ज फाबे। तीन नर 13 लोचन खट चरण है धार, अरे 12 सरवण सांभळो ज्यांने है वार वार नमस्कार। अरे। तीन नर, भगवान ब्रह्मा जी, अरे। भगवान विष्णु, खमा। और भगवान महादेव। लोचन के आंख ने, अरे। जिको री 13 आंख है। खमा। आठ आंख ब्रह्मा जी री, अरे। दो आंख भगवान विष्णु री और तीन आंख भगवान शंकर री। तीन नर 13 लोचन खट चरण है धार। अरे। अरे 12 सरवण सांभळो ज्यांने वार वार नमस्कार। फिर कवि लिख्यो, अली रंजन तां सुत तां भगतां जननी तां तात। अरे। और तां पुत्री के कंत को सिमरत रहो दिन रात। रात। कवि बड़ी गुमान लिखी बात ने। अरे। अली के भंवरे ने। खमा। अन भंवरो राजी वे कहणो? फूल। और फूल रा बेटा है कुण? ब्रह्मा जी। और ब्रह्मा जी रे सवारी कहणी? हंस री। और हंस दुश्मन है किनो? मोती रो। और मोती री माँ है कुण? समुद्र।